अभी आप सुन रहे हैं हाइरोसो से माँ दुर्गा एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। अब के सारे भैया करते हैं नो सबजी काहे के बंद भइल बाटे पबजी पबजी सिंगिंग बा युवा स्टार अरविंद गॉड सुनाए भाई खबर एगो आइल खुशी मनावत सबके मोबाइल हाय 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 सुनाए भाई खबर एगो आइल खुशी मनावत सबके मोबाइल हैंग करिए न केहू के बच्ची अरे बच्ची अब खेसारी भैया कटी है न सबजी काहे के बंद भइल बाटे पबजी अब खेसारी भैया कटी है न सबजी काहे के बंद भइल बाटे पबजी काहे के बंद भइल बाटे पबजी अब खेसारी भैया कटी है न सबजी काहे के बंद भइल बाटे पबजी सुन के खबर भौजी पीटता कपार हो खुशी मनाबे खेसारी भैया हमार हो हाय हाय सुन के खबर भौजी पीटता कपार हो खुशी मनाबे खेसारी भैया हमार हो झाड़ू न मरिए न पोछा ससुराल जाई है दिल सुधार दल बाटे रबजी अरे रबजी अब खेसारी भैया काटी है न सबजी काहे की बहन भइल बाटे पबजी अब खेसारी भैया काटी है न सबजी काहे की बंद भइल बाटे पबजी काहे की बंद भइल बाटे पबजी काहे के बंद भइल बाटे पबजी presented by माँ दुर्गा एक्सप्रेस। और अरविंद गोल्ड सत्यम चुन चुन भैया कहता सबके माथा भैया फिरी अब रहता हाय हाय अरविंद गोल्ड श्याम मनु बाबू कहता सबके माथा भैया फिरी अब रहता बाटे खेसारी के हीरो में नाम हो भोला सकल जर भइल मदा नाम हो अब कन्हे न केहू टभट भजी अरे टभट भजी अब खेसारी भैया कटी है न सबजी काहे के बेनु भइल बाबे पबजी अब खेसारी भैया कटी है न सबजी काहे की बेन भइल बाटे पबजी Love Star Amar Raj Chin Chin।